राम राम सारे बहन भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सो सारे, के कमा रे हो मौज जोग में? तो आज है करवा चौथ है, हैप्पी करवा चौथ सब नै भी। और करवा चौथ की ढेरों शुभकामनाएं, सबका दिन मंगलमय हो, सदा सुहागण रहो भाई सब, दूधा नहाओ पूता फलो, और खुशी मिले भाई, जोड़े बने रहो सबके। तो इब वीडियो शुरू कर ल्यां। वीडियो तो कल की शुरू हो रही है, फिर उसका एंड कोनी होण पाया था, या इब शुरू में जोड़ देंगे। सांझ को होगी वार, आण में हमनै 7 बज गए। जा रहे थे किते, कित जा रहे थे न्यू देख लियो इब आगे। फिर मेहंदी लवाण लागी ताक्सी का, ज्यां तो वार होगी। आगे मेहंदी भी देख लियो किसी लाग रही है। और मखा इब वीडियो का एंड कर द्यां, या तैयार करके नै भेज भी द्यां। फेर इब एक आधा काम और करके नै फिर नहावां धोवांगे, फिर तैयार होवांगे, अपनी कहानी कुणी सुणांगे। आगे का ब्लॉग फिर आगे बनेगा, वो फिर तड़के देखियो। करवा चौथ आला, काल की तो घूम के आए सां, वो आज देख लियो। और आस्ते आस्ते बोल्या जा है, खाली पेट, और न्यू कहा करें ना, पेट में पां है, ऊना खाऊं चाहे रोटी दोपहर ताईं भी। और जिस दिन न्यू हो ना व्रत सै, उस दिन भूख लाग जा, तड़के उठदे ए कालजा लिकड़्या हुआ। अर के मैं बेरा ना पित्त बण रही सै, के सौदा हो रहा हूँ भी, दिक्कत सी हो रही है। तो ज्यां तै टाइम हो गया 10 बजे का, वीडियो आवेगी 11 बजे। तो अपणा भैंस प्याणी रह रही है, दूध ताता धर दिया और को काम हो गया, नहाणा, सिर धोणा, जो काम सब तै बड्डा है, वो रह रहा है। तो आज तो टाइम तै करणा पड़ेगा, तड़का कर कहीं लागदी लागदी सांझ को नी करी जा, नहीं फिर ताक्सी ते साई मर जाएगी और वार हो जाएगी। 11, 11:30 तले बजे जाएंगे, सुणांगे इतना। तस तस तो कोन लाग्या करे इस व्रत पर तो घणी सी, फिर ऊं कालजा सा खाली खाली सा हो ज्या है। तो इब ताक्सी नहा आई, सिर धो आई, फिर इसकै साड़ी बांध दूंगी, तैयार करूंगी। और फिर तैयार करूंगी के तैयार तो आप होगी, साड़ी बंधवाऊंगी और फिर मैं तैयार होऊंगी। एक होया सा पुराना सा सूट तैयार मेरा, तो वो ही पहरूंगी इब। और सिमे कोनी कोई, टेम कोनी मिल्या, तो उसकी सलवार सिम रही थी, जम्पर जम्पर आ रहा था, वो सीम लिया और वो ही अपना पहर लेंगे। एक और तैयार कर लूंगी सत्यमाला पर पहरण खातर। तो भतेरे दिवाली पर फिर देखांगे, जै सिम ज्यागा तो नया ठीक है, और ना फिर अपनी दिवाली पर तो करवा चौथ आला ही पहर लिया करूँ, वही चल जाया करें। तो इब बत्ते घणे नहीं मार के काम कर ल्यां किमे उठ के ना, तम वीडियो देख लियो, तैयार करके थारे धोरै पुचा दूंगी। और किसी मेहंदी लाग गए इताक्सी की, वा बता दियो। और ये मेरे लाई थी आई सी दोनों साइड, नहीं तो सांझ का तो दिखे कोन थी, ईब दिखी है, फिर सांझ का उतर गई थी या। मैं तो या ला करूँ, या ही सुथरी लाग्या करे, गोल गोल बीच में चक्कर है, और फिर बिंदी र इनकै आड़ै। नेल पेंट लाई कोनी कोई, गहरे रंग की सै सारी, मैं लाया करूँ इसी नाखूनां के सी, तो वा सै कोनी। तो पां पाया कै ला रखी है उसकी टाल। और इताक्सी नै लाणी इब, नेल पेंट भी लाणी, रिमूव भी करणी, घणे काम करणे हैं। तो देखो कोड बर लगावांगे और फिर जाके न तैयार त्योर होवांगे, फिर कहानी कुणी सुणांगे दादी पर। इब दादी लाग रही है चून पीसण, चाकी चला रही है। और फिर अगली वीडियो में दिखावांगे तमनै हमनै के के पहरया करया, सासू बहुआं नै क्यूकर करवा चौथ करया, क्यूकर तैयार होए। तो इब राम राम सारयां नै, वीडियो देख लो और मैं काम कर लूँ। हाँ, इब हो गया। तो फिर या वीडियो सै भाई काल की, काम कुम करके सारा। बेरा कोनी के करेंगे। और तैयार हो रहे थे साहिल नै छोड़ के हम सारे जने। दादी भी गेले गई थी म्हारै, और हम भी, मैं, कपिल, इताक्सी, सारे जने। तो यो थैला था कि यो आगे धरण का ही हो, तो हाँ, यो तो आगे काढ दिया था, और डिग्गी में धर दिया। और थे ये स्पीकर थे, बहुत घणे दिन के धरे थे याड़ै। तो बोले, "चल दे, इन्हें भी ले चल, आज तो याद आ रही है।" उस दिन स्वामी वाले दिन भी धर रखे थे ये, था कि नहीं इसमें बैठक में ही, बोले, "याद रह जाएंगे।" और फिर कोनी याद रहे। यो आड़ै मौसम दिखाऊं थी, जमाए किसा हो रहा है। नीता का तो नाम ना लिया मन्नै। देख, फेर हो गया। एक बार बोलती बोलती कति काला हो गया था। हाँ। उसे करवाना पड़ा कपिल पर ठीक। हाँ, वो जाए। जमा अंधेरा का नहीं हो जाया करे, ऐसा हो गया। ये फिर साफ आ गया उल्टा ही। और हाथ पकड़ लिया, कपिल की आंगली पकड़ ली। देख लो कित पहुंच गए। हाँ, जो काम माणस करया करे है, करणा चाहिए, वो ही करणा याद कोनी रहंदा। के करूं बता मैं, वीडियो बनाणी कोनी याद रहंदी। आड़ा भीतर आ लिए ना, जब ध्यान में आई, मखा वीडियो तो बनाई ए कोनी सै। सरवो कोनी करियो, हांसी करण लाग गए। फिर गाड़ी में तै उतरे ना, प्रसाद का थैला था, वो कपिल पकड़ाण लाग गया और अपना कपिल का हाथ पकड़ लिया और थैला छोड़ दिया, वो नीचे पड़ गया। बोले, उड़ै बनाणी थी वीडियो तो तन्ने उड़ै बनाई ए कोनी। मखा मेरे तो को ध्यान रहंदा न के मैं भी तो आड़ा बाहर भाभी लाग रही थी बरंडा में रोटी सब्जी की तैयारी करण। और आड़ा यो छोटा भाई बैठा है। इन्हें क्यों कर, अरे बड़ा लेट रहा है, तो इस तो दोनों आए थे। एक बार तो लाइट बढ़िया हो जाए, एक बार फिर काला काला हो जाए। आसंग कोनी के, ऑपरेशन हो रहा है बहुत बड़ा, यो पथरी आला है, 24 टाके आ रहे हैं। तो पहले टेम कोनी लाग्या मन्ने तो आण का, मखा ले पाछे चालांगे। या सविता आई है, ये सविता के बाछड़े हैं दोनों, और नीता और दादी राम साए जणे। तो आड़ा चौधरण चौधरण जुट रही हैं बतला के दोनों जणी। रामचंद्र चौधरी। हांसी कर रहा भाई, देख बोले वा उसका गोड्डा पे हाथ टेक रही है और वा उसका गोड्डा पे, और लाग रही है बोले बतलाण। ये तोड़ियो श्यामी कपिल बैठा फ्रिज कानी और सारे जणे अपना लाग रहे थे बतलाण कुछ कुछ। फिर उठ के ना बाहर चले गए थे। रोटी सब्जी बनाई, खाई, फिर कासण कुसण मांज मूंज के ना सारा काम करके फिर बैठ के ना बतलाण लागे। इतना फिर भतीजी आई बारी, लास्ट साल चल रहा उसका तो पढ़ाई का। 3 बजे आई मेरे ख्याल में वा। हाँ, जब आके न फिर वा मेहंदी लाण लागी हिताक्षी का, तो उड़ा बज गया मने। एक बार काला हो जाए, एक बार धोला हो जाए। एडजस्ट हो। अच्छा। अब तो सारे भाणजे थे आए नहीं लगे, थे आए के उलाने सारे मिले थे आया कपिल कपिल। हाँ, कुछ ना लिया है मनदीप। अच्छा। हाँ, ठीक है। हाँ। और ना ठीक ठाक तो माणस कोनी याद करे, खाट में पड़ ले ना आदमी, जब सब याद आ जाए। हाँ। आओ संग भी देख, वो उसने बिना बुझ्या सो, उसने बिना बुझ्या सो। हाँ। उड़ा छोड़ांगे। ताप में। हाँ। हाँ, फिर उल्टा भी आना। इतनी बिजी हो गई। मैं तो मंडी से मांग डाल। हाँ। कल का बैठा नहीं हूँ करीब। हाँ। फोन की फुर्सत ना हो, मैं नहीं मानू इस बात को भाई। सौदा बाजार की मिला के फोन आदमी कर सके है। हाँ, कोड डबर भी कर ले फोन में तो। बिजी से हो जाए, फिर ठीक ठाक मत रहे ना, वो मैं बताऊँ, माणस का दिक्कत हो जाए ना, वो फिर घणा नहीं याद सा रखे। नहीं, उसका खुद का मोती जरा लकड़िया। हाँ। रो रो फोन करा था। हाँ। क्यों, खुद का आदमी का तकलीफ हो जी भी आ जाओ। जब सब याद आ जाए, हाँ। ठीक ठाक में कोनी आऊँ। हाँ, मैं तो नहीं हो रहा है। हाँ। अब खंडा लिया। हाँ भाई, बद्दा बीमार हो गए। यो बद। मेरा तो कुछ ना हो रहा। वो देखता ना करो, बताओ। मामा छोरियां का। कुछ नहीं हो रहा बाबा, कति ठीक से। कति ठीक ठाक। अरे पलाथी मारी बैठे खाट के बीच में। पलाथी भी मत मारो भाई। पान लटकाए कितनी बार रहा है, रहना तो नहीं। श्यामीन रख ले पलाथी, नाटै है डॉक्टर भाई। पलाथी तो तो बदन घणे थोड़े होए हैं ना। हाँ, थोड़े 20 दिन हो गए, थोड़े हुए हैं। हाँ, तो महीना भी ना होया है, थोड़े हुए हैं भाई। अरे चांद, जख्म तो भाई 6 महीना पहले कोनी भरते, हांडण तो लायक ज्या है माणस। अच्छा। 2 सेर घी प्या दोगे? ऊं नहीं खुआओगे हम गेर की? वो अपना आप लग ही जाएगा। हाँ। प्याणा पड़ेगा भाई घी तो, किम देही में ज्या नी बनेगी, जब हांड्या जागा ना तो चलदी चक्कर आण लाग ज्या भाई। घणा भी कोनी प्या सकते, जितना उठेगा उतना ही। हाँ। मांगे। हाँ, चूरमा बना दे, हाँ। बड़े कमजोर। आदमी आ रहा है, रेवाड़ी का नहीं का। हाँ। रोहतक। अच्छा। और वे जो भी आवे, उसने पथरी की दवाई बतावे। अच्छा। वो 15 चीजां नाम पढ़ा दे। हाँ। फलानी चीज, धकड़ी चीज, मकड़ी चीज, पथरी जड़ तक खत्म। अच्छा। कितनी बड़ी पथरी हो, कदे नहीं बच सकती। उसका के बीमारी रे? मन्ने अगले दिन मेरा पाटा पथरी का ऑपरेशन करा रहा। खुद पथरी का ऑपरेशन। अंकल जी, क्या हो गया? बोला, पथरी ऑपरेशन करावा। कल तक तो देश ने बताओ ये दवाई। हाँ। बोले, कोना डॉक्टर। अरे, फोन आ गया रे मेरा। अनुज। अनुज, फोन दे तेरे पापा का। फेर या क्लिप है उड़ै तै आया पाछे की, मेहंदी दिखाऊं थी ताक्षी की, इसी लाई दोनों साइड। और बस आड़े ताई पहुंचा ताई, वो घणी ऊपर ताई कोन लाई। वार होवे थी मेहंदी लाओ है घणी बढ़िया, वार फेर लग गया आस्ते। यो नाम लिख रख्या कपिल का भी, ताक्षी का भी, दो जगह, तीन जगह लिख दिया। और फिर छोटा छोटा तो घणी वार होवे थी न्यू करके न। और फिर ये इतनी लाई, रचगी, बढ़िया रचगी या इतनी भी। हाँ, हाँ, ठीक है। फिर मखा ल्या मेहंदी और दिखा दे, फिर न्यू कहेंगे भाभी की मेहंदी कोन दिखाई। तो भैया कुछ इतनी सी वीडियो आज की, तो किसी लागे पसंद आवे, कमेंट करके बता दियो, वीडियो लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो और मन्ने कमेंट कर दियो। तो इब राम राम सारया ने। फिर मिलांगे तड़के एक बढ़िया से वीडियो के साथ। ये बना लिया।